बादाम सेवन करुथिले सावधान। बादाम खाइबा काहाकू बा पसंद नुहे। समस्ते लोके बादाम खाइबा को पसंद करथांती कारण बादाम रे थिबा प्रोटीन, कार्बोहाइड्रेट, फैट एवं फाइबर शरीर को प्रचुर परिमाण रे शक्ति जोगाई थाए। एथि सहित बादाम सेवन करिबा द्वारा आम शरीर रोग प्रतिरोधक शक्ति मध्य वृद्धि पाई थाए। किंतु आपण माने जानिछन्ते कि एपरि किछि लोक अछन्ति जेउ मानकु बादाम खाइबा को विशेषज्ञ माने बारण करिथांती। एही व्यक्ति माने बादाम सेवन करिबा द्वारा सेमानकर शरीर रे अनेक प्रकार समस्या देखा देइथाय। तेबे आसंतु जानिबा केउ व्यक्ति माने बादाम सेवन करिबा उचित हुए। आजिकाली बादाम रो स्वाद बढ़ाइबा पई बजार रे लूण सहित विभिन्न प्रकार मसला व्यवहार करा जाउछि, जहाकु सेवन करिबा द्वारा शरीर रे सोडियम रो मात्रा वृद्धि पाई थाए। फल रे उच्च रक्तचाप एवं हृदघात परि समस्या सृष्टि करिथाय। तेणु जो व्यक्ति मानक शरीर में सोडियम मात्रा अधिक थाए सेमाने एही परि बादाम सेवन करने उचित हुए। अन्यपटे बादाम रे हाई कैलोरी थिबा कारण ओजन वृद्धि हेबार संभावना मध्य अधिक थाए। तेणु जो मानकर ओजन पूर्वर अधिक अछि सेमाने बादाम सेवन दूरे रहबा उचित। बदहजमी जो लोक मानकर पेट जनित गैस समस्या थाए सेमाने बादाम सेवन दूरे रहबा आवश्यक, कारण बादाम सेवन करने द्वारा गैस, कोष्ठकाठिन्य आदि समस्या देखा देइथाय। तेणु जो माने एपरि समस्या अछि सेमाने बादाम सेवन दूरे रुहंतु।